जय भोजपुरी रउआ लोग से एगो निहोरा बाकी लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन के दबा के भोजपुरी के सब जानकारी बिल्कुल फ्री में मोबाइल पे पाई जा। नमस्कार प्रणाम भोजपुरिया जहां ने रिपोर्ट में रुआ लोग के बतावे जा रहल बानी। जैसे कि आप लोग देख रहल बानी कि सोशल मीडिया पर बहुत ज्यादा ये खबर वायरल हो रहल बा कि लोक गायिका शारदा सिन्हा जी के निधन हो चुकल बा। लेकिन आप लोग के बता दी कि शारदा सिन्हा जी बिल्कुल स्वस्थ बाड़ी, ठीक बाड़ी। जी हाँ भैया, उनकर कुछ दिन पहले कोरोना के रिपोर्ट पॉजिटिव आई है, तो आप लोग बता दी कि कोविड-19 के उनकर इलाज चल रहा बा और बिल्कुल ही स्वस्थ बाड़ी। और झूठा खबर जो कि अफवाह फैलावल जा रहा बा सोशल मीडिया पर कि उनका निधन हो चुकल बा, जोना से उनकर लड़का बहुत ज्यादा नाराज बाड़े और शारदा सिन्हा जी के आईडी से लाइव आके जानकारी दिले कि माँ बिल्कुल ठीक बाड़ी। जी हाँ, प्रूफ के तौर पर आप लोग थोड़ा सा वीडियो देख लीजिए। नमस्कार दोस्तों, ये है और प्लीज़ आप लोग ऐसे सारे खबरों से बचें। ये गलत और फेक न्यूज़ शारदा जी के बारे में, वो कोरोना से अफेक्टेड हुई और उनका ट्रीटमेंट चल रहा है और वो दवाओं से को रिस्पॉन्ड भी कर रही हैं और उनकी तबीयत में सुधार है। और सारी जो खबर आ रही है सोशल मीडिया पे, ये सरासर गलत है। तो जैसे कि भैया आप लोग वीडियो देखने जा, उनका लड़का बतैले कि शारदा सिन्हा जी बिल्कुल ही स्वस्थ बाड़ी। तो आप लोग घबराई मत जा, चिंता मत करी जा, बस भगवान से ये कामना करी जा कि उनका जो कोविड-19 के इलाज चलता वो जल्द से जल्द स्वस्थ होकर अपन घर लौटस, आप लोग के बीच में आवस, आप लोग के और भी एंटरटेन करब। तो जे भी लोग जो कि इनका निधन के खबर के फैला रहल बा, फैला रहल बा, आप लोग ऐसे मत करी जा। लोगों के बीच में जो कि शारदा सिन्हा खातिर रिस्पेक्ट बा, लोग गायिका है, लोग के दिल पर राज के लिए बड़ी। जब उनकर फैंस ही खबर जानले हो तो उनका लोग के दिल पर का बीतल हुई आप लोग आराम महसूस कर जाते। यही से भैया आप लोग भी अफवाह से बची जा, अफवाह मत फैलाई जा। शारदा सिन्हा जी बिल्कुल ठीक बाड़ी, स्वस्थ बाड़ी। तो आप लोग के ये रिपोर्ट कैसन लागल अपन राय जरूर ही कमेंट बॉक्स में बताई जा। और जे भी जान गई बा कि शारदा सिन्हा जी के निधन हो चुकल बा और आप लोग के हम सच्चाई बता देनी कि निधन नहीं के, तो प्लीज आप लोग एगो पोस्ट जरूर ही करी जा फेसबुक पर कि जितना भी लोग बड़े सब कोई जान जाए कि शारदा सिन्हा जी बिल्कुल ही स्वस्थ बाड़ी। तो भैया आप लोग ये वीडियो के भी ज्यादा से ज्यादा शेयर करी जा। तो मिलता नहीं भैया अगला वीडियो में एगो नया न्यूज के साथ है, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय भोजपुरी।